काम के लिए बोला था ना कि इस रूम में जो सामान रखा वो दूसरे रूम में शिफ्ट कर दियो। ऐसा चाटा लगाऊंगी, बहुत बदतमीज होता जा रहा है तू। ए, किसके लगाओ चाटे? इसको काम के लिए बोला था, थोड़ा बहुत भी काम नहीं कर सकता क्या ये? घणा ऑर्डर चलाण का शौक है ने, तो अपने जाम्या होंदा। अर मन्ने तेरे खातर पाल्या पोस्या है के यो, अक तेरे काम करदा हांडेगा यो? दीदी, कैसी बात कर रही हो ये? क्या इसके ऊपर मेरा कोई भी हक नहीं है? ना, इब कोई हक ना है। जब तो तन्ने जाम्या नी, जब तो तेरा फिगर खराब हो था, कैरियर बनाणा था, इब तन्ने दूसरे के जामे होड़े अच्छे लागे हैं अर काम करवाण ने जी करे है। मम्मी, मम्मी। हाँ, के मैं मैं करे सै, माँ कह्या कर। मैं मैं नहीं, मम्मी बुला रही हूँ मैं। सुनना भी कम हो गया। मैं ये पूछ रही हूँ, बेड के ऊपर मेरा सामान रखा था, कहाँ गया वो? बेटी, मन्ने तो कंबल कुंबल सारा सामान तेरा ठा के अर बेड के में धर दिया। मैंने बोला था आपको सामान रखने के लिए? कम से कम मेरे से तो पूछ लेते। आए, वो बाहर खिंड्या भूंडा लाग गया था, मन्ने वो समेट के धर दिया तो के बुरा कर दिया? वो सामान मेरे पापा के पैसों का आ रहा है, वो मेरा काम था, उसको कहाँ रखना है और कहाँ नहीं। वो बहुत महंगा सामान है, बेड में रखने का नहीं था, समझे? तो तेरे पापा के घर तै आ रहा सै, तो उसने मैं बेच थोड़ी आई। आज के बाद है ना, घर में ही सै। मेरे सामान को हाथ मत लगा दियो, चाहे कहीं भी रखा हो। चाले होगी, तो खिंड्या मिंड्या भूंडा लाग गया बेबे। वो मेरा काम था और वो मेरे रूम के अंदर। के बात होगी माँ? बेटा। के कर रखी है? वो सामान समून तो ले आई थी ना या, वो बेड पे खिंड्या पड़्या था, पां टेकण जगह कोनी थी, मन्ने ठा के बेड में धर दिया, या बेरा ना क्यों क्यों के तो करे सै। मेरे बेड के ऊपर तुम्हारा काम ही क्या है? एक मिनट, तू भी माँ बावली रहेगी। नई बहू के सामान के हाथ ला दिया, बिजली के तारां के ला दिया, बराबर सै। हाँ। बिजली छोड़ सके है, बहू नहीं छोड़ेगी। आगी समझ। वो सामान निकाल के दो मेरे को, चलो। आए, चोले की मारे सै, काढ के दे दूंगी। अच्छा, ठीक है, चलो। और 24 घंटे इसमें बड़्या रहे, के बाजे ना आ रहे इसमें। वो कौन था बाबू? तमने के बेरा, म्हारा जमाना का था वो। मन्ने कोनी बेरा बाबू, मैं तो अपना काम में लाग रहा हूँ। बाबू तो बात करे कोनी कोई, इसमें लाग बाबू रहेगा। इसी बात ना करा कर, न्यू कह बाबू तो बात नहीं करे। हाँ, हाँ, लागे रहो आपस में मजाक करना है। मजाक के यार? एक बात बता, चुप हो बाबू, न्यू है। न्यू कह बाबू तो बात कोनी करे, बता के लुगाई सै मेरी, न्यू कह बात कर मेरे ते। कर ले इससे बात ही। इधर तो ये बात पाऊंगी। वो ले आया था बन्नो, पढ़ी लिखी अंग्रेजन है, और माँ के सिर हो रही है। इब के हो गया? बेरा कोनी। कोई सामान ठा के धर दिया कि थोड़े पद्दी बैठ रही है, मन पढ़ना सुनना मुश्किल हो जाए, कह के था। तो फिर धमका देते भाई तम। के धमका दूं? नो धमका दूं। तो भाई उसने धमकाए और फिर चाह दे ना। हाँ, इब वा माँ के ऊपर राशन पानी लेके चल रही, फिर वो बाबू के ऊपर चढ़ेगी। हाँ। भाई शहर की सै वा, उसने गाम वाला हिसाब किताब बेरा कोनी। रमदी रमेगी। जब तो बाबू न्यू बोला, न्यू बोला, शहर में गई सी बन्नो लेके आऊँ हूँ, सारा नाचती नाचती हांडेगी। नचाओगी, सारा नवा देगी। इसकी बात सुन ले, या और आगी देखी, सुन ले। तो सोची, मन्ने सोची भाभी आगी। किते गाम में, गुआंढ में, किते और किते, किते तन्ने तो बहू कोनी पाई के धरती पर, हैं? माँ ले तो रखी थी, और कित ते ले होगी बहू? या माड़ा सै, बहू कोनी। माँ तन्ने भाभी की बात थोड़ी करी है, तो बाबू ने कहा है, लुगाई कोनी ले रखी के। तन्ने तो बाबू वाली लुगाई की चिंता हो रही सै, अक भाभी की हो रही सै, निकर्मा, सारी हाण मखौल करी जागा। काम की बात सुन ले। हाँ, सुना। वा के काऊं काऊं ली आया, हैं? माँ ने तो मिम्मी मिम्मी करे सै, के बकरी की ढाल बोले सै, हैं? अरे मम्मी बोल रहे थे ना वा, आड़े माँ कह दे हैं, शहर में मम्मी बोल रहे हैं। हैं? मम्मी भी किमे होई। अर सुन, एक सामान ठा के मन्ने धर दिया इन्होंने, अर उसने इतनी सुनाई सै के माला घालेगा मेरे गल में, के करवाओगा उस पे? तो एक बात होगी नहीं, सुन मेरी बात। छोरा न्यारा राजी हो रहा सै अंग्रेजन ल्या के। मैं देख और भाई, खुश हो रहा सै। मन्ने तो सुथरे आदमी हो भाई तुम तो। बाबू देख क्या तन्ने पसंद करी, बहू बहुत सुथरी है, लांबी है, और मेरे तक राजी हो रहा है। एक बार भी न्यू ना कहा, के बात होगी, माँ ने सामान धर दिया तो दे देगी। एक बात है भाई, समझण इशारा बतेरा हो, मन्ने न्यू कह दी माँ, नई बहू का सामान का हाथ ला दिया, बिजली के तारां का हाथ ला दिया, बराबर सही, तो ज्यादा और के कहूँ भाई? ये तो मन्ने ही डरावा था, अक यो बिजली का तार सै, तो इसका हाथ ना ला दिए। बात तो तमे। अरे स्याणी सुन मेरे तो कहा था। बिजली का हाथ लगा दिया, सासू का हाथ लगा दिया, बराबर सै, वो आगे हाथ को लगा अरे तू समझा कोनी, यो इशारा के दे था? अक तेरे तो घणा तो उस बिजली का डर मन्ने लागे सै, न्यू कह था यो। तेरे तो दिमाग हो रहा है खराब, सुन मेरी बात। हाँ। जूती नई ले आवा ना घर ने, वो भी कई दिन काटे सै। और के बात सै, बढ़िया हिंदी बोले है। अच्छा, तभी अंग्रेज बन लिया के? बाबू। और अगली सबसे बड़ी बात सुन। एक बात बता। अगली ने पल्ला पकड़ रखा था रुक जा इसका। बाबू, मेरी सुन ले, मैं क्या कहूँ, मेरी बात तो सुन ले एक बार। फिर भाई मन्ने न्यू कहा, कोन सुधरे। ना, ना, बोल, बोल। तन्ने बाबू कदे हिंदी में बात करी थी के माँ तै? हाँ, देख ले, आगे पुराने दिन याद है। तो बाबू वो गाना गाया करता, जा रही हो तुम कहाँ। ना दुआओ भाई, गेरड़ी बात याद। अरे ओ। अरे बेशरम है। मारा ससुरा का तेरे साला साली लगे, किस तरह मजाक देख ले। देख ले भाई, कितने नहीं चुके हो। माँ बाबू है, किमे शर्म कर ले। साली ना तो सासू आ तो मजाक है, हैं? इसका गैल वा हो रही सै, यूं तो कोनी कह अक ले माँ, उसने कमांगे किमे, अर दाम बोलेगी, हैं? क्यों, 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 क्यों? यो तो पूरी चोंच में चोंच भिड़ाई बात करो उसते माँ, तो उनको कहेगा यो के क्या था? इसने क्या उसे बोलना उसकी ढाल? हाँ, रहा उसे। ना, मैं तो अनपढ़ हूँ, मानू रुपये लगाए मेरे ऊपर तो तुमने ना। बोल। अरे अनपढ़ तो कोनी, फिर मेरा गत गत बोल्या कोनी। ना, कॉलेज में नोई भेजा के। खूब बतलाओ उसते घुट घुट के ना माँ। भाई देख, कान कोन मारदा। बात सुन ले स्याणा, इन्ना तो करण दे बकवास, बालक तो बकवास करण के सै। उस बहू ने थोड़ी बहुत तू ये समझा दे, अक सासू ने क्यूकर बोल्या करै सै। भाई, बात या सुण लो, तम भी बैठे हो भाई। मैं कहूँगा ना, उसने अच्छा कोन लगेगा। बाबू का नहीं कर, मेरे का ना करे। पैसे दे दो। भाई, मैं धोरै राखूं। धमका दे, जद 2 सेकंड मुझे नहीं होता, थमे दे दे। ना, मैं धोरै राखूं। के ले आओगा बेटा? तभी बहू ले आओगा। कपड़े ले आऊंगा माँ। इन्हें तो बहू दिखा, मैं छिक रहा हूँ, बहू देख के करना तो द्वारी उनने ने। देखिए बेटा, मन्ना तो डर लागण लग गया। वो क्या करे ना, बोले, दे दी इसकी, काट दी रांद भीतर ते। मेरी पेटी में पड़े सैं। रोज का काम हो गया। और देखे, हिसाब से खर्चा करया कर। ना, 5 एक हजार दे दे बस। हाँ, देख। 5000, ये नई सलवार ले आओ सै, इसी इसी रोज। देखिए भाई, लवरा ने सलवार का ही। 5000 की करेगा? कपड़े लाऊंगा दो तीन जोड़ी, कोनी एक जोड़ी मेरे पे। इसको कोनी भाई। मेरे पे 2000। बाबू, उसका काला का ब्याह है, 2000 रुपये दिए, जूते जूते आए थे 2000 में। अरे, ब्याह काला का और नाश धोले का। ना, एक बात बताऊं, 2000 में मैं सारा कुणबे कपड़े सिलवा दिया करता। एक बात बता मन्ने। बहुत टाइम जा लिया। वो बड़ला रहा, लाख रुपये तो वो कोन छोड़े हैं। और भाई साहब रहे, भाई साहब कम रुपया कमाओ है, और फिर बाबू खेती का लाग रहा है, इतना कित जाओ? तो उड़ान खातर सै के? तो मेरे पे उड़ाओ थोड़ी बाबू, मेरे पे तो लगा, खर्च कर रहे हो आप मेरे ऊपर। भाई, काम आएगा। दे जान भाई पैसे। दे दिए माई ने। काट दी इसकी भाई, 5000 तो कोन दिए जा मेरे पे। मैं उससे पे लेऊँ। जा, ले ले। ये छोरा घणा सर पर नहीं बैठ गया? सर पे के, न्यू कहा करें, घर में सै ना, सारा परिवार में सुख शांति हो ना, तो एक आधा छड़ा और एक खुट्टा पाया करे सै, और यो मन लागे सै, विक्की बिगड़ेगा अपना। एक बात और सुन ले, नई नई बहू आई सै, और कलह ना करे कर, ठीक सै, तेरे जिसा बने ना उसा कर ले। करड़ा काम हो रहा सै, नई बहू मैं भी आई थी कदे, मेरे ते तो किसी ने न्यू सलाह दी ना। अरे स्याणी, तू तो मेरी शोले फिल्म वाली बसंती है, इन पर तेरा मुकाबला की तो सै, और बुढ़ापे में तो सारे इसे हो जाए सैं। रहण दे, रहण दे, गब्बर सिंह बनन ने। अंधेरा में तो मन्ने डर लागे सै, देख दियानी भी। ए भगवान, सारी उम्र काट दी, डर लागण लग गया। बुढ़ंगड़े, काम की बात कर लिया कर, इब घर बिध की बतलाया कर, गए जमाने। ये भी तो काम की सै। इन्ना छोड़ दे, इब भूल जा, सुधर जा। इब तो ये बहू बेटा के खेलण खाण के दिन सैं, मस्ती मनावे। कोई ना, इन मजाकां ने बंद कर। अरे बहू ने है ना, धीरे धीरे अपना काम पर ला ले। नई नई आई सै, शहर की सै, इन्हें घणा काम थोड़ी करोड़ा है। ठीक सै, तेरे गैल कुण माथा मारे, ये पसंद करके तू ल्याया था, भुगतनी मन्ना पड़ी सै। चाय घूंट ल्या दूं के? ल्या दे एक चाय घूंट, और तेरी रामायण तो नू ही चाली जाएगी। कितने ही कह लेते। रे खड़ी हो ले ने, दिन धोळे सुत्ती। के हो गया? इब आँख लागी थी सै, घड़ी सोण दिया करो। तो कुआड़ भी देख ले, कुआड़ खुले करके सोगी। तन्नू कोनी मेरा बाबू करा। आँख लागी थी, वो लोटी थी मैं तो, कोना ध्यान रहा। फिर माँ का काम करवा दे। काम वा भी कर सके है, उसने भी कह लिया करो। अरे वा बालक है, जब तू नई नई आई थी, माँ ने तेरे ती काम सिखाया होगा ना? मैं तो खुद कर लिया करदी, माँ तो खुद का कर लिया, मैं यो मैं कर लूंगी। तू फिर भी गाम की सै, वा शहर की सै, बेचारी कड़े काम करदी होगी। शहर की है तो के होया, रोटी ना खांदी के वा? उन्हें लाओगे जबे लागेगी वा, इन्नू मेर लियोगे तो वा काम करे है। अपनी तरफ तो दोनों तो बालक न वा। जा या तेरी छोटी बाण होंदी फिर रे। छोटी बाण मेरी काम करे है। तेरी तो काम करे है, इसने छोटी बाण मान ले और काम सिखा दे इसने। मैं क्यों सिखा दूं? वा खुद देख देख कर लेगी, वा क्यों करके करे है, वा तो कह दे मन्ने नहीं आता, आता है जाता रहो उसका तो। आपने कुलदीप की तरफ देखना है, ठीक सै? किस किस कान देखांगे हमें? अरे मेरे पे ना होंदा काम है। अब वा बराबर में करेगी तो मैं काम कर लूंगी, ना मैं नहीं करूंगी। तो फिर के करां, न्यारे हो जावां, माँ बाबू ने छोड़ द्यां? हो जाओ न्यारे। अच्छा, माँ बाबू ने छोड़ द्यां, क्यों? माँ बाबू म्हारी कानी हो जाएंगे। माँ बाबू म्हारे कानी, फिर कुलदीप ने छोड़ द्यां? हाँ, वा करेगी, उसने बेरा लागेगा, आता जाता के होया करे, ऐसे वैसे बेरा पटेगा बोलण का। कुलदीप ने बेरा के चा चीनी का, चा चीनी के भाव है, चा पत्ती के भाव है, दूध के भाव है, हल्दी के भाव है, बेरा कुलदीप ने? सारा बेरा पट जाएगा उसने, अर ना पटेगा, अर तो वा रही उसकी इंग्लिश मैम, वा सारी बता देगी उसने। मतलब तू के चाहवे, यो घर बर्बाद हो जा? हम तीनों भाई इकट्ठे रवांगे, तीनों भाई एक थे। ठीक है, इकट्ठे रहोगे ने तो उन्हें भी कह दो, काम करेगी मेरे गेल लाग के, ठीक है? मेरी की ढाल जुकर मैं करया करदी नी पहले, उसका हिसाब बने काम करण का। यार ना, मेरे पे नहीं होवे, और मेरे भड़क ना बिठाओ घणी। भगवान कसम भाई, लुगाइयां के समझ में कोन्या। एक तो थारा सिर का दर्द ठीक नहीं होंदा और एक थारी भड़क खत्म नहीं होंदी। भड़क थम द्यो हो, ज्यां तो हुआ है या। चल, रहने दे। सारा धंधा मैं ही कर लूं। ना, ना, ना। ना, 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 ना। और का? हाँ, का? क्यों मेरी इज्जत का बट्टा लवाण लाग रही? मतलब? बस सारे मजाक उड़ाओ हाँ, बोले वो इंग्लिश मैम आ गई, अरे उसका नहीं बोल रहा है। तो अब मैं आप लोगों की लैंग्वेज कैसे बोलूं? बोलनी भी तो नहीं आती, समझ लेती हूँ, वो भी बहुत बड़ी बात है। अरे लैंग्वेज ना तो छोड़ दे, कम तै कम माँ तै तो ना माथा मारया कर। बोली, ये सामान क्यों रख दिया मेरा, आड़ै क्यों रख दिया, वहाँ क्यों? मैंने गलत क्या बोल दिया? पता है कितना महंगा सामान है वो? एक बात बताओ मेरे को, वो सेफ जगह रखने का सामान था, ऐसे ठूसने का नहीं। पता है, सामान की हालत देखते ना, आप भी यूं सोचते। और फिर मेरा सामान मैं अपने तरीके से रखूंगी, मुझे कहाँ रखना और कहाँ नहीं, किस सामान की मुझे जरूरत है, माँ को क्या पता। वाह, सेफ धरण नै बम सै के, पाट जा किते। न्यू शर्म बाज रही तेरी, सुधर जा। ओहो, मैंने ना आपकी माँ को समझा दिया है कि आगे से मेरे सामान को हाथ ना लगाए। फिर आप इस टॉपिक पे क्यों बात कर रहे हो, जब हमारी बात हो चुकी है ऑलरेडी? सही कह, पागल हूँ मैं, तो माथा मारना आ गया। चलो ठीक है, आपको पता तो लग गया कि आप पागल हो। के बात बेटी, ठीक तो सै ना तू? पता नहीं माँ, मेरा ना जी खट्टा सा हो रहा है और वोमिटिंग हो रही है बार बार। अच्छा, ठीक सै बेटी, तू आराम कर ले, किमे खाण पीण जी करे, मन्नै बता दिए। आप इतना खुश क्यों हो रहे हो? मेरी तबीयत खराब हो रही है। बेटी, खुशी की ये बात सै, आ जा। आराम कर ले तू। बेटी, तू पेट तै सै। मतलब मम्मी? मतलब कि बेटी, बाळक होवैगा। अर सुण, इब तू आराम कर लिया कर, अर काम तेरी जिठाणी अर मैं रळ मिल के कर ल्यांगे। इब तो तू बस आराम करया कर, अर किमे फल फ्रूट खाणा हो बता दिया कर। ठीक है मम्मी, अभी मेरे को रेस्ट करना है थोड़ी देर, मैं जाती हूँ। के बात, मेरे तो इतनी खुशी हो रही सै, भगवान नै सुथरी सुण ली। अर किमे बहू उमणी धुमणी सी लागी, अक मेरी भाषा समझ में ना आई इसकै। चल, परमात्मा नै अच्छी सुणी सै। दे, किमे ताता सिला दे दूंगी। क्या करूँ, किससे सजेशन लूँ मैं अब? मेरे को तो कुछ समझ ही नहीं आ रहा। हाँ, आरती, उसी के पास कॉल करती हूँ। 4 साल हो गए उसकी शादी को, उसको तो नॉलेज मिलेगी पक्का। हेलो। हेलो। कैसी आरती? बढ़िया हूँ। अच्छा, और सब ठीक चल रहा है? हाँ, ठीक चल रहा है दी। मेरे को ना एक काम था तेरे से। क्या काम है? मैं ना प्रेग्नेंट हूँ और मेरे को ना इस बारे में आज ही पता चला है। अभी ना मेरे को ये बच्चा नहीं चाहिए, तो मैं क्या करूँ, तू बता ना। फिर आप इतनी नर्वस क्यों हो रही हो? ये तो गुड न्यूज़ है ना, अच्छी बात है। बे पागल, कितना टाइम हुआ है मेरी शादी को? 2 महीने हुए हैं और अभी से बच्चा मेरे को ठीक नहीं लग रहा। कम से कम 4-5 साल का टाइम तो चाहिए ना। एक काम करना, मैं आपके पास मैसेज भेज रही हूँ, वो देख के और मंगवा लेना और खा लेना। ठीक है, लेकिन मैं खा तो पाऊंगी ना? क्या है ऐसा? अरे, कोई ऐसी चीज़ नहीं है, खा लोगे, हो जाएगी ठीक आप। ठीक है, तू फटाफट भेज दे। ठीक है। Okay, thank God. फटके खा गई इसने। क्या हो रहा है यो? पढ़ाई कर लेने, पेपर चाल रहे स्कूल में, फेल होगा। अर तू रै, किते नौकरी नाकरी देखा, कोनी देखा? फार्म भरे, कोनी भरदे? भर तो राखे भाई फार्म। भाई, किसे फार्म भरा था यो? न्यूए छाती फूकेगा। के बात होगी, के पंचायत बिठा दी? तेरे लड़ पैर ने बिगाड़ राख्या यो। के बात होगी, पंचायत भी ना करता। अर बाबू तैं, वा मेरी माँ सब दिन काम करी जा सै, दो दो बहू आ रही, उनका के करोगे? तन्ने के बेरा भाई, के हो लाड प्यार? भाई सै छोटा, ठीक है, अर लाड प्यार होया करे। तै तो अपनी लुगाई लुगाई तै करणा जाणे लाड प्यार। और तन्ने बेरा है उनके का, आके के सिर पर चढ़ जाए। न्यूए खुआ प्या के गाभरू करे गए हो। किम सारा लाद ला दिया, किम दे दिया खर्चा पाणी, पैसा टाइम तो काकर कट जाए है, हूँ भाषण देण ने पाई जाता ना। ना, एक बात बताओ ना भाई, या बात की लड़के है, घर ने खर्चा कौन चलाओ सै, यो भी दे है। दे सै ना, फिर सिर पर की चढ़े, बालक सै, नौकरी लागा, पूरी जिंदगी कमाणा खाणा इसने। और इससे छोटा किम कहो कोनी के? के फिर ये कहण की बात सै के, इन्हें कोनी दिखा है, इन्हें कोनी लागणा नौकरी? तो इसका फायदे की क्या है? एक मिनट बाबू, मैं भाई फार्म नहीं भर राखे हो, मैं तैयारी नहीं करता हूँ, तो मैं मानूँ, बेफालतू में चढ़ जाओ भाई सिर पै आके तुम। अरे की बहू आई बात भाई, सुन मेरी बात। लाड प्यार तो मैं भी करूँ थारे दोनों तै। हमने तो करदा कोनी तेरा कड़ा वो। मतलब मेरा गुस्सा किम्मे नहीं। तेरा गुस्सा किम्मे नहीं? और? कदे न्यू लाड प्यार मेरा, कदे न्यू मेरा गुस्सा किम्मे नहीं। भाई का प्यार ऊपर ऊपर है, चौबारा चौबारा में। अच्छा। के बोला तू? इसा मारूंगा थप्पड़। तने बोलण का ही कोनी बेरा। बाबू बैठे, तेरे दो दो बड़े भाई बैठे। तू रहण दे, तू ना कह्या कर किमे। रहण दे। तू बोला मेरा गनू, मैं बोलूं बाबू का गनू। अरे तो के बात होगी, बालक सै, कोई ना ज्ञान है ना, ब्याह बस सीख जाएगा। तो पवन, इतना ना धमकाया करते, ठीक सै, पढ़े तो सही बेटा यो। ये तो सामे सामे ला था बाबू, ले और सह दिया। तो यो तो कती मारण चढ़ गया यार। तेरा बराबर का हो रहा भाई यो। भाई तरीका होगा ना का, न्यू कोनी एकदम आ गया ना तने कह दी, थोड़ा प्यार तै बुलाया कर, फिर कोई बात समझानी समझाया कर, बराबर की हो रही है, न्यू कोई कोनी सुना, और अच्छा भी कोनी लागे। कल न तेरे स्यामी हो जाए जब अच्छा लगेगा। बात वा कोनी बाबू, स्यामी हो जाएगा। थारे ताईं तो समझाणा है, मूर्ख का काम है। माँ। हाँ बेटा। क्या इस बात सुणन लाग रही है तू? अरे बेटा, तन्ने कोनी बेरा के, तू पापा बणन आला सै, अर मेरा पोता खातर बणाऊं सूं स्वेटर। अभी को सुत्ती है माँ, के बेरा पोता हो पोती होगी? भाई, पोती हो जाएगी तो पोती पहर लेगी, अर पोता हो गया फिर या बात क्यों पहर लेगा? या बात क्यों? पोता खातर बस पोता बड़ा साथ है ना। भाई, कहण में न्यू कहा कर, बोले पोता पोती होगा, कोई न्यू ना कहा तेरा पोती होगी। हैं? अर पोती और भी अच्छी बेटा। लक्ष्मी है, बढ़िया, माँ, के दिक्कत? बेटा, एक काम करिए, देखिए, बोझ भार का ध्यान तो मैं रखूंगी, ठुआवां कोनी इस पर, हैं? और देख, भगवान यो दिन कर दे, मन्ना खेल पा जाएगा सारा दिन, हैं? टाइम पास हो जाएगा, और खाण पीण करके मैं ले आई जाइए बहू खातर, हैं? ले दे माँ, ऊँ भी तो आवे करना, के दिक्कत खाण पीण का सारे। बेटा, इसे ढंगालियां के खाण पीण के न्यारे सामान होया करे सै, खट्टे मीठे। वो तो पिज्जा बर्गर खाऊंगी, बता, ले दे नहीं। पिज्जे बर्गर तो ना ले, कालजे जम जाएंगे बालक के। तो वाए कौन सूं, अड़ंगा चाहिए ना तो। जामण होई, और भाई, ये कैरी कारी बेरूत की इस तरह वाली चीज खाया करे सै, लिए ये, हैं? ठीक सै। मालिक बस सुथरी ढाल बालक हो जाए, चाहे पोती हो जाए, चाहे पोता। आंगन में फूल सा खिल जाएगा, जी लाग जाएगा। प्रिया, कुछ काम करवा दे न बेबे, खड़ी हो गए, तड़के की लोट रही। पर बात सुन, तन्ने किम्मे करण की जरूरत कोनी बेटा। माँ। काम तू और मैं दोनों रल के कर लेंगे, तन्ने बेरा भी सै, तू ताई बनण आली सै। माँ, पहले तो या उस बड़े नहीं करया करदी, इब या उस बड़े नहीं करण दे इसने। इन्हें काम करण दोगे ना करण दो? कोई बात नहीं बेटी, दोनों आपां रल मिल के कर लेंगे। तेरे तै ना बनता वो मन्ने बता दिए, और तू आराम कर ले बेटी, ठीक सै? चल, के करवाणा सै मन्ने बता दे ल्या। ठीक सै, करवा दो। के कहते भाभी रे माँ दी? वो ना, माँ ना भाभी को ये कह रही थी कि ना मेरे से घर के काम की ना कहे, पर है ना, जैसा माँ सोच रही है ना, वैसा कुछ भी नहीं है। मतलब? मतलब, माँ जिस चीज़ के लिए खुश हो रही है ना, वो था, अब नहीं है। क्यों? वो ना, मैंने अपनी फ्रेंड से डिस्कस करके अबॉर्शन किट ले लिया। शर्म आवै तन्ने थोड़ी बहुत, हैं? गलती क्या कर दी मैंने? क्यों? क्यों मतलब, मैं नहीं चाहती कि अभी बच्चा हो, मैं नहीं चाहती कि अभी अपने बीच कोई तीसरा आ जाए। कम से कम थोड़ा तो टाइम दो ना कि एक दूसरे को समझ सकें। और अभी से अगर इन चीज़ों में पड़ जाएंगे तो फिर एक दूसरे के लिए टाइम कब निकालेंगे? अरे तो फिर बच्चे नहीं करने क्या? बच्चे तो करने ही हैं, उसने नहीं इस जान का क्या कसूर था? कोई नहीं, फिर ज़्यादा टाइम नहीं, साल 2 साल बाद कर लेंगे, पर प्लीज। मजाक है क्या कोई? हैं? मजाक है वो? तेरी मर्जी तै हो जाएगा, तू चाहोगी जब। फिर क्या हो गया तो? क्या हो गया तो? मैंने गलत क्या कर दिया, ये बताओ। सही क्या कर दिया? अभी मेरी ना इतनी एज नहीं हुई है कि मैं इतनी रिस्पॉन्सिबिलिटी उठा लूँ, समझे आप? और ऊपर से मेरा फिगर पूरा खराब हो जाएगा। मैं नहीं, अभी मेरे को बच्चा नहीं करना, जब टाइम आएगा तब सोचेंगे। शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत ना। यार, आप ऐसी बात क्यों कर रहे हो? जो मैं कह रही हूँ उसको भी तो समझो। मैं तन्ने जीव हत्या कर दी, पागल। इस बात का बेरा तन्ने, हैं? फिर कोई नहीं, उसमें अपना ही तो फायदा है। क्या फायदा है? ठीक है, जो मेरे को ठीक लगा मैंने वो कर दिया, बस बात खत्म। ठीक है तो फिर। पर मेरी बात तो सुनो। कोई गलती कर दी क्या मैंने? ये कौन सी बात हुई बताओ? बच्चा तो मेरे को पैदा करना है ना, तो जब मेरी मर्जी होगी तब करूंगी मैं। पता नहीं ये सब और हाँ, जो तन्ने कर दिया ना, वो तो ठीक है, कोई बात कोनी, लेकिन माँ ने भाभी ने गुमराह ना करे, ठीक है? घर का काम करवा कर उनके साथ, बहुत ऐश कर ली तन्ने। बळ जा यार, क्यों धुम्मा दौड़ कर राखी सै? धुम्मा कर राख्या माँ। ए बेटा, पाणी गरम करूँ सूं, पहले चाट रांधी थी। तो करवा लिया कर ना बहू पे काम, उन्ने सोया रखे तू। ए बेटा, मसां ए तो भगवान ने इसा सुथरा दिन दिया सै, हैं? अर काम मैं कर लूंगी, बोझ भार तै किमे ऊक चूक हो जाएगी तो मन्ने मुश्किल हो जाएगी। के सुथरा टाइम दे दिया माँ? अरे, किमे नन्ना मुन्ना आ जाएगा अपणा खिलाण ने, और इस तै बढ़िया सुथरा के होगा? तेरा पागल बना रही है खाली। हैं? है नहीं? हाँ। ठीक। अरे, के बात बेटा? दाम बता। वो बालक उसने गेर दिया माँ। गेर दिया? अरे बेटा। लागे रहा वाड़ा अपना, किमे किमे बनाए मन में। अरे बेटा, या तो जिसी शकल तो थी ना, उसी ए लिकड़ी। अर मैं तो बाट देखण लाग रही हूँ, दोनों टेम मंदिर में जा सूं। बेटा, चाला कर दिया इसने तो। चाला कोना, ऊपर पड़ी रह है। हाँ, ठीक है, ये मन्ने बूझी ना कि मैं काम करा लिया कर, फिर जब बताई है नुमली के मन तो ऐसे ऐसे कर दिया, मतलब शर्म कोनी आई माँ? जीव हत्या कर दी। जी हत्या कर दी, परमात्मा भी बुरा मान्या करे बेटा, न्यू पाप करणिया तो। अरे बेटा, मैं तो इसी बाट देखूं, चाय चा आगे लागी रहूं, तड़के 4 बजे उठ के काम करूं, और निर्भाग ने मेरे आगे एक बार भी ना बताई, अक न्यू न्यू बात होगी, कि आप तो गड़बड़ होगी, कि मैं ये बना उस पर काम करवा खींच के ना, किमे जरूरत कोनी सुआण की, बतेरे दिन सुआ ली। ठीक सै बेटा, देख, बाहर तै भी काली, भीतर तै भी काली निर्भाग, सत्यानाशण, भगवान का प्रसाद सै, भगवान का प्रसाद कै ठोकर मारणिया कुण सुख पाया सै, हैं? अर मेरे तो सारे अरमान धरे धराए रह गए। ये इसने मैं बताऊंगी, मैं कोनी करूँ फूकना समन्ना के काम। हाँ बेटा। बाहर खेल लो। खेलण तो रहण दे और पढ़ ले। ठीक, पेपर में तेरे फिर थोड़े नंबर आओगे, तेरा पापा मन्ने कहेगा, इतने थोड़े नंबर क्यूकर आगे, पढ़्या कोन्या यो। ठीक है। जा, जाके पढ़ ले। खेलण खेलण की लागी रह है। ए महारानी, घणे बेड रेस्ट कर लिए, खड़ी हो। मम्मी। हाँ। ये कौन सा तरीका है बात करने का? मैं मैं की बच्ची, तरीका तन्ने सिखाऊंगी और तो जिब सीखेगी। तन्ने उल्लू बना रखा सारा कुणबा, हैं? तो के कहती? के मैं तो ठीक सूं अर बेड रेस्ट ऐश करे थी, सेब संतरे खा साड़े, आराम का माल सै यो, हैं? तन्ने के कर दिया यो कुलछणी? मेरी मर्जी थी, बच्चा मेरे को पैदा करना है ना, तो वो भी मैं ही डिसाइड करूंगी कि मेरे को कब करना है। तेरी मर्जी, तेरा मसाल कर लूंगी मैं, हैं? क्या खातर ल्याई जा सै बहू? बहू घर की नामना चलाण खातर ल्याई जा करे, शीशम जड़वाना नहीं। तुम सब लोग इतना प्रेशर क्यों डाल रहे हो? मेरे को अपना फिगर भी देखना है, कैरियर भी है मेरा, पूरी लाइफ बाकी पड़ी है अभी। और मैं अभी से बच्चा, मेरे को ना ज्यादा समझाओ मत, जो मेरा मन करेगा ना मैं वो करूंगी। के ये फिगर और कैरियर पे ये लगा रखे सैं, तेरी टेंटे सुणन खातर कोन्या। और सुन ले कान खोल के, सारा घर का काम करेगी और हड्डी बनन की जरूरत ना सै, तेरी घेटी तोड़ दूंगी, समझ गई? हद हो गई, मैं कुछ बोल नहीं रही, इसका मतलब कुछ भी करोगे? ये टैं टैं बंद कर ले इस चांच ने, ना मुक्का गेली होठ फोड़ दूंगी, फूट जाएगा तेरा थोबड़ा, निर्भाग नकटी। मेरे को ना तुम्हारी बकवास सुनने में कोई इंटरेस्ट नहीं है, और मैंने जो काम किया ना, उसमें मेरे हस्बैंड सेटिस्फाई हैं, मेरे लिए उतना ही बहुत है। ये सट्टी सपाई, पटाई टटाई तेरी इब्बे कट्ठी कर दूँ मैं, इन भूंडा ने पकड़ के धरती मारूंगी। देखी, सारी बात बता दी मेरे बेटे ने मेरे तै। अगर मेरी बात ही समझ में नहीं आ रही तो फिर क्यों आर्गुमेंट करने लग रही हो? जाओ। मन्ने काटेगी के तू, हैं? मन्ने, मेरे धक्के मारेगी, हैं? मेरे धक्के मारेगी? धक्के मारण का काम तन्ने कर राख्या सै, 1 मिनट में घर तै बाहर करवा दूंगी। आड़े रहना है ना, सारा घर का काम करेगी आज तै, समझ गई? घर का काम करना है ना, उतना ही बहुत है बस, इतना फालतू बोलने की जरूरत नहीं है। और एक बार ना हाथ मत उठाओ, वरना हाथ मेरे भी है। मैं न्यू कहूँ सूं, चांच ने बंद करके काम का लाग जा, समझ गई? अरे खुआ दूंगी मटर पनीर आड़े। मेरा मन करेगा ना, तब करूंगी काम भी। खड़ी हो सक नहीं? नहीं उठ रही। के मैं लेगी? नहीं उठूं। नकटी बेशरम है। आड़े आज तक अगर रसोई में भी ना बड़ दिए तू, समझ गई? बात खत्म, अब जाओ, जाओ। कितनी बेशरम हो, खड़ी हो ले ना। जब मैंने बोल दिया मैं तो हूँ बेशरम, फिर क्यों बार बार बोल रहे हो? जाओ। इस घर के सारे नियम कायदे निभाने पड़ेंगे। खड़ी हो। ढीठ मैं नहीं, ढीठ तुम हो, जो हजार बार बोलने के बाद भी यहाँ से नहीं हिल रही। बाहर लिकड़ ले, अड़ै ब्याह कोनी रही तू इस कमरे में। भेड समूह वाली, सत्यानाशण, सारा सत्यानाश कर दिया, सारे अरमानां पाणी फेर दिया। के के सोचण लाग रही थी, किते स्वेटर बनाऊं थी, किते जोड़े ल्याऊं थी। हे भगवान, इसी कुलछणी बहू तो किसे ने भी ना दिए, जिसी मेरे तै दी सै। ओ हीरो, इधर आ। काम के लिए बोला था ना कि इस रूम में जो सामान रखा वो दूसरे रूम में शिफ्ट कर दियो। ऐसा चाटा लगाऊंगी, बहुत बदतमीज होता जा रहा है तू। ए, किसके लगाओ चाटे? इसको काम के लिए बोला था, थोड़ा बहुत भी काम नहीं कर सकता क्या ये? घणा होटल चलाण का शौक है ने, तो अपने जाम्या होंदा। अर मन्ने तेरे खातर पाल्या पोस्या है के यो, अक तेरे काम करता हांडेगा यो? दीदी, कैसी बात कर रही हो ये? क्या इसके ऊपर मेरा कोई भी हक नहीं है? ना, इब कोई हक ना है। जब तक तन्ने जाम्या नी, जब तक तेरा फिगर खराब हो था, कैरियर बनाणा था, इतने दूसरे जामे होड़े अच्छे लागे हैं और काम करवाने जी करे है। अर जा, तू के सुणे है, जाके पढ़ ले। दीदी, आप कैसी बात कर रहे हो? ये भी तो मेरे बच्चे जैसा ही है, और वैसे भी आपको पता है, इसको मैं आपके जितना ही प्यार करती हूँ। प्यार करे तो अपने जामे है। जब तो तन्ने अपना कैरियर दिखा था और अपनी लाइफ ही दिखा थी, और तो तन्ने कुछ दिखा नहीं। बार बार ये बात बोल के क्यों टोंट मारते हो? ठीक है, जैसा भगवान को मंजूर था, वैसा उन्होंने कर दिया। अब भगवान ने के मंजूर था, ये तो तन्ने अपने हाथां करया है। ये भगवान ने क्यों दोष देवे है? ये भगवान गाली हो गया। हाँ, आप बस आराम से सोते रहना, आपको कोई फर्क नहीं पड़ता घर में मेरे को कौन क्या कह रहा है, क्या नहीं। क्या हो गया इधर? मुझे नहीं पता, मुझे बच्चा चाहिए बस। बच्चा गोंज में है के, काढ के दे दूं तन्ने? बच्चा चाहिए है। क्यों मजाक कर रहे हो? मैं सीरियसली कह रही हूँ, मुझे बेबी चाहिए बस, और मुझे कुछ नहीं पता। मैं कर रहे होंगे फिर मजाक। अच्छा भला भगवान ने दिया था ना, वो तो तन्ने कर दिया अबॉर्शन, हैं? डॉक्टर तो सारा दिखा लिया, मेरी गलती है कि नहीं हो रहा तो? फिर कोई अच्छे डॉक्टर से भी ट्रीटमेंट ले सकते हो ना। और कितने अच्छे हो, जो शहर में बढ़िया तो बढ़िया डॉक्टर, उससे दिखा दिया, इतने रुपये लगा दिए, इतने साल हो गए, 2-3 साल तो धक्के खाने लग रहा हूँ। यार, ऐसा थोड़ी होता है। अगर बॉडी में कोई प्रॉब्लम हो जाए तो उसका ट्रीटमेंट भी तो होता है, हर एक चीज का सॉल्यूशन है, पर ना। जो अपना आप हो जाए ना बीमारी, उसका तो सॉल्यूशन हो है। जो जानबूझ के बीमारी पैदा करे ना, उसका कोई सॉल्यूशन कोनी धरती पे। भगवान ने दिया था अच्छा भला। छोटी सी मिस्टेक की वजह से बस। छोटी मिस्टेक बताओ है, अरे अपना हाथां तो तन्ने बच्चा गिरा दिया, छोटी मिस्टेक बताओ है। मैं भी माँ बनना चाहती हूँ, मैं भी चाहती हूँ कि कोई बच्चा आए, वो तुम्हें पापा बोले। तुम नहीं चाहते क्या? मैं नहीं चाहता है, मैं नहीं चाहता। मैं नहीं चाहूँगा तो मैं इतने दिन दुखी होऊंगा के, तन्ने ले आने लग रहा। किसी पंडित वगैरह के पास चलें, क्या पता यार, किसी ने कुछ करवा दिया हो। ये भी तो होता है ना आजकल कि चलें किसी के पास। ये नई बात कड़ तै आगी? मैंने देखा है, टीवी पे भी ऐड देखी, फोन में भी, और एस्ट्रोलॉजर भी होते हैं ना काफी, उनके पास भी इन चीजों का ट्रीटमेंट होता है। अच्छा। मैंने एक से फोन पे भी बात की थी। एक बात आप वहाँ चलो ना। एक बात बता, जब खाना थाली में था और थाली फेंक के खाना सूधा, और फिर तू न्यू कहे मन्ने खाना दुआओ किते तै? किसी पागल बात करे, भगवान का हाथ में सब चीज। ठीक है। मतलब आपको कुछ नहीं करना, है ना? मैं के करूँ? बस यूं ही हाथ पे हाथ रख के बैठे रहना। तो अंधविश्वास में बड़ जाऊँ क्या मैं? नहीं, आप ना कभी नहीं समझ सकते कि मेरे ऊपर क्या बीत रही है। बस। यार, मेरा हाथ में थोड़ी तू रो है। रो मत प्रिया। क्या करूं मैं? इस चीज का कोई हल नहीं है। रोया तो बच्चा मिलेगा के? बच्चा कोनी होवे। डॉक्टर नाटगे सारे। कदे माँ बाप कोनी बन सकते आपां। भूल जा प्रिया बच्चा।